बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। ज़मून टॉपिक थे केमिस्ट्री ऑफ रस्टिंग एंड प्रिवेंशन ऑफ करोजन। केमिस्ट्री ऑफ रस्टिंग मतलब दा दे चे कम रस्टिंग की गई यानी आयरन दे दागी करोजन की गई बांते जंग लगी नोई की कम रिएक्शंस इन्वॉल्व हुई संग रिएक्शंस की बदी वजह मुंगाई तो केमिस्ट्री ऑफ रस्टिंग स्टार्ट की गो केमिस्ट्री ऑफ रस्टिंग। Dents and stains are the favorable site for rusting. These sites act as anode and called anodic region. The following reactions take place on these sites. The reaction the missing ragalidi. The tazbadi zebandi drug of dents and stains are the favorable sites for rusting. जब उस पर बांधे डेंट्स राशि यानी अगल खराब चित्र जिदेशी या फिर से गंदगियों दके राशि न दा द्वाड़ सीजन सिदी दा फेवरेबल साइट्स थी यानी द टोल खज जीवने दी द सदा पारा द जंग लगी दो द पारा या द जंग शुरुआत के दो द पारा द साइट सिगम दिन संग मंग द दिन मख के सेल्स के वैल्यू जकम इलेक्ट्रोलाइटिक सेल या गिल्वानिक सेल या नेल्सन सेल टोल की यो एनोडो बल्ब के तोड़ो बागी बांधे बा यो बांधे बा ऑक्सीडेशन रिएक्शन के दो बल बांधे बा रिडक्शन रिएक्शन के दो मंग परस्टिंग के वैल्यू जरक्स्टिंग से शेरे दा ऑक्सीडेशन रिडक्शन रिएक्शन देन मतलब दे लबम यो एनोड और यो कैथोड बा पकारवी चिप यो बांते लॉस ऑफ इलेक्ट्रॉन की गी और बल बांते गेन ऑफ इलेक्ट्रॉन की गी नो दगा चिकम डेंट्स दिया स्टेन्स दिया बद सकार कई दा बद एनोड कार कई और दे तब मंग सो एनोडिक रीजन वो तो दे के बदासी रिएक्शन की गी यानी 2Fe दे आयरन दे दा बस तक कन्वर्ट शी देना बदवा इलेक्ट्रॉन लास ये का जब एनोड मुंगी जब बदीवा दे ऑक्सीडेशन रिएक्शन की यानी इलेक्ट्रॉन बलास की यो आयरन व दो इलेक्ट्रॉन लास की बल आयरन दो आयरन मालिक्यूल एटम दिलता यो इलेक्ट्रॉन बदवा यो आयरन बदवा इलेक्ट्रॉन लास की बल आयरन बदवा इलेक्ट्रॉन लास की बदीवा दे बस होगी 2Fe + 2 और 4 इलेक्ट्रॉन बलाशी 4 इलेक्ट्रॉन बलाशी 4 इलेक्ट्रॉन बलाशी जका चे यो आयरन 2 इलेक्ट्रॉन लास कल और बल आयरन हम 2 इलेक्ट्रॉन लास कल टोटल बस और राशि 4 इलेक्ट्रॉन व राशि यो 2 इलेक्ट्रॉन दियो लास कल दो दियो लास कल टोटल बस और इलेक्ट्रॉन राशि 4 इलेक्ट्रॉन व राशि द रिएक्शन बद देना राशि 2Fe द कन्वर्ट शिता 2Fe + 2 + 4 इलेक्ट्रॉन तब द कन्वर्ट शी Beyond beside the loss of electron damage the metal the loss of electron की पर एनोड बांधे दे द वजह ऑक्सीडेशन रिडक्शन रिएक्शन दे की और ददा के वजह बता मेटल खराबी की का आयरन बांधती हुई या नूर हुई और पैसे पॉइंट थे These free electrons move in the metal sheet and reach the site where oxygen and water is at high concentration. Kastas yadi numunga chapter 4 के value metallic bonding. Metallic bonding के तास value C of electron. यानी मेटल के आयरन जो इलेक्ट्रॉन कम दिया आप प्री स्टेट की बिना तक कोई जिदा इलेक्ट्रॉन का लाशन दैव पदे मेटल के फ्री इलेक्ट्रॉन बजूर शिया दैव यो जैनबल जाता मूवमेंट कई न दैव सू की दैव आगा जाता मूवमेंट उकी जी कम जाए किस्सा सेवा दी कम जाए की ऑक्सीजन कंसंट्रेशन सेवा दे और दो वाटर कंसंट्रेशन सेवा दे और आग का जाए बद दै दोबारा द सकार कई द कैथोड कार्ब कई यानी जी कम जाए की ऑक्सीजन और वाटर मौजूद देना बर सकार कई कैथोड कार्ब कई पर कैथोड बांधे ब गेन ऑफ इलेक्ट्रॉन की गन दा मुंग वैल्यू जी कैथोड बांधे बस की गेन ऑफ इलेक्ट्रॉन्स ब की पर एनोड बांधे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन अब कैथोड बांधे बा गेन ऑफ इलेक्ट्रॉन की
The electron react with water at anode to form hydroxide ion. او دکا electron دی به reaction وکي په کیتود باندې چا سره water سره دا به څه ته convert شي hydroxide ion ته یعنی OH ion ته دلته به شي 2H2O plus O2 plus 4 electron چې کوم iron لاس کړو دا به څه ته convert شي 4OH minus دا یعنی څلور hydroxyl group په د دې نه جوړ شي دا reaction دی دا 2H2O plus O2 plus 4 electron دا به convert شي ته 4OH minus ion ته به دا convert شي یعنی یو پلا oxidation وشو او بل پلا reduction وشو Fe plus 2 ion is further oxidized by atmospheric oxygen to form hydrated Fe plus 3 oxide. The Fe plus 2 به further یعنی یو چې کوم iron او هغه دوه electron لاس کړو plus 2 ته convert شوی دی ور دې نه یو بل electron لاس کی د به څه ته convert شي Fe plus 3 ته یو electron به دنه بل لاس شي دا reaction د Fe plus 2 به convert شي Fe plus 3 ته plus electron ته دک Fe plus 3 به بیا کوم څخه څلور hydroxyl group جوړ شي نه کې بدري hydroxyl group دې سره یو ځای شي او صد به جوړ کی FeOH3 او دک FeOH3 دا څه شی دی دا رست دی څه شی دی رست چې کوم ته مونږه زنګ وو یعنی دغه فیریک هایدروکساید چې کوم دی دا څه شی دی رست دی د رست فارمیشن په دې باندې سٹارټ شي په دې میټل باندې کاغه آیرن دی او کاغه نور میټل دی خو په دې کیس کې مونږ وو چې دا څه شی دی آیرن دی ورپسې دی prevention of corrosion. Corrosion can be prevented by various methods depending on the corroded metals. Corrosion به موږ څنګه prevent کوو د دې مختلفې طریقې دي چې په هغه پر ډیپند کوي په سمانته چې کم یو میټل کم قسم میټل موږ د corrosion نه prevent کوو یا هغه سوره پورې چې کوم دنو دا غي ورته یا دا غي څومره ویلیو دا یا کم قسم میټل یا غي استعمال څنګه لري دا غي په بیس باندې ومنګه دا غي پریونشن کو د دې مختلفې طریقې دي هغه د شپږ طریقې دي کمی دي لومبنه دي ریموول اف سټینز چې کوم دا اون دي اصل ډیر ځای خراب شوی دی هغه موږ سوګو سېګو پینټس اینڈ کوټینګ پاغه باندې چې کوم دنو موږ رنگو کو alloying یا سربل میټل مونږه شامل کو بل میټالک کوټینګ اور پلیټینګ یا په مونږه د بل اټم کور خوې جو څنګه چې تاسو په کتابونو باندې ایکس رے وغیرہ خوې جو نو داسې د بل میټل کورینګ پاغه باندې مونږه وګ څنګه چې مونږ یو د پیتل خو د سرو چې کوم دنو رنگ سرو به ول ور کړی دی داسې نو داسې قسم چې کوم دنو مونږه یو میټل باندې د بل میټل کور خوې جو corrosion inhibitor داسې کیمیکلز دي چې هغه مونږ د سره شامل کو نو د آیرن په ځای یا د کم میټل چې موږ corrosion نه بچ کوو د په ځای د بل میټل ریاکشن کیږي او چې کوم څه اوریجنل میټل نه هغه بچ وي یا کیتوډیک پروټیکشن یعنی کیتوډ ته موږ ختم کو یا د آیرن په ځای چې کوم د بل کیتوډ موږ پرووایډ کو ها نو منه دې removal of stain. As we said earlier, that stains are the favorable site for the corrosion and they act as anodes. जैसा हम start के हुए जे stains the dents the rusting the para favorable sites the the का फतोर बांधे कार कई the anode फतोर बांधे कार कई नो मंग बसोगो if we remove the stains from the metal and keep the metal clean so no anode will be available and no rusting will take place कमंग दक्का लगाओ को the सपायु को the metal यानी the दिन कम stains the dents the मंग खत्म को जिदा खत्म को न anode बने हुई और जे anode ने भी नो oxidation reduction reaction बने की rusting बा न की बल्ले पेंट्स एंड कोटिंग यानी पर दरवाजों मंग रंगुनो लगो या कम आयरन दे सकते कम सिस्ते जोड़ दे पाए बांधे मंगा द
पेंट कवर हो जाओ यानी पेंट पागे बांधे मंगो को ना सर हम जो घूमते नो एनोड पर ख़त्म शी और चे एनोड ख़त्म शी नो ऑक्सीडेशन रिएक्शन बन कीगी और मखकेबा rust ne जोड़ेगी the rust formation बनेगी. Paints and other organic coating are used to protect metal from corrosion. Nowadays, paints contain a chemical called stabilizer which prevents metal from corrosion and other atmospheric effect. Nan सब पेंटून के नोर हम केमिकल रागली दीजिए आगा सिर्फ और सिर्फ रस्टिंग ना बल्कि नोर हम एटमॉस्फेरिक कम चेंजेस दी यानी एसिड रेन वगैरह या नोर दासे कम किस्म इफेक्ट्स एटमॉस्फेयर में दागीना द metals बच गई. Bedi alloying. Alloy is a homogeneous mixture of metals or a mixture of a metal and non-metal. Alloy से शेदे चिकल मंग दो metal योजाई को या यो metal और non-metal योजाई को यानी mixture जोड़ को संगा सला दे नोट से सुने दी mixture मंगा वेल्यू पढ़ूं मनी chapter के example मंगा वेली दी न जे हम या हो माल गाव बचे योजाई के नदाम यो mixture शो दगा से मंग द मेटल्स मिक्सचर जोड़ को या द दो मेटल मिक्सचर जोड़ को या द यो मेटल और द यो नॉन मेटल मिक्सचर जोड़ को ऐता बस वही एलॉय बहुत वही. इट आल्सो हेल्पफुल इन प्रिवेंशन ऑफ करोजन दाम जगम दिन दा यो डेर हेल्पफुल टेक्निक दे द करोजन खत्म हो द पार द रेट और कॉमन एग्जांपल दे स्टेनलेस स्टील कम कोरुन के कम लूख इस्तेमाल हो द स्टील वाला या कम नगरी चढ़े वगैरह दिया स्टेनलेस स्टील वाला ना बांधे जंगुना न लेगी और द स्टेनलेस स्टील द ससम मिक्सचर दे द आयरन दे क्रोमियम दे और निकल लेना थ्री मेटल सिंगम दिन दे एलॉय जोड़ा शेदा. ब्यादे मेटालिक कोटिंग और फ्लेटिंग यानी पयो मेटल बांधे मंग डबल मेटल कवर है जो. Metallic coating or flating is a technique in which a thin layer of one metal is applied on other metal by spraying, galvanizing, or electroplating. The technique tikam jeda dina mahkamunga value galvanic cell ya kam value electrolytic cell that's value no padi tarike bante pa munga pa metal bante double metal cover ho jo. It is used for the prevention of corrosion. It is also used for providing aesthetic and decorative finish to a metal. यवासी corrosion द पारा ना बल्कि द यो metal खिस्तवाली द पारा और दागी decoration द पारा हम मुंगदा इस्तेमालो. बेर पिछे corrosion inhibitors. Corrosion inhibitors the as chemical leach दा atmosphere सर reaction कई और corrosion व prevent कई द असली metal ना. These are the chemical which react with metal or atmospheric substance which cause corrosion. Da बसु कई यानी एनोड पयो मेटल मानते मक्के ना जोड़ दे डेंस पे लगी दे लीरी दा बा आगे एनोड सर रिएक्शन की आगे एनोड चे रिएक्शन को न द ऑक्सीजन और द वाटर द पारा एनोड अवेलेबल न दे और चे एनोड अवेलेबल न शो यानी दा आगे ने अगर बन यानी यो जाए कि दरवाजा शते हुआ दरवाजा दर बांधे बंद अकड़न जे दरवाजा बंद अकड़न ता सोता सेंटर की देने शिंदक कसी एनोड अवेलेबल ले हो एनोड दई सको बन का एनोड सारे दी रिएक्शन को ना गए बन के चाहे बन को नो ओके तोड़ता दागी तरफ ना रिएक्शंस निजी से इलेक्ट्रॉन निजी नो रस्टिंग व निकी. They interrupt or inactivate the chemical reaction of corrosion. संग मिलते हुए चे कमल एनोड बन का दागी ने इलेक्ट्रॉन्स नजी के तोड़ता चे इलेक्ट्रॉन नजी न द corrosion chemical reaction बहुम निकीगी. These chemical can be applied as a solution or protective covering via dispersion technique. The para application the para technique the dispersion technique example is glycine the or polyethylene. Bear beside cathodic protection. It is the method used for protection of iron in buried fuel tank and pipelines and ships. The method में खास कर द आगा आयरन द पारा इस्तेमाल हो यानी आगा से जुन द पारा इस्तेमाल संगच पस मका के दन नौस पे पुने तलीडी का दो मुंह पे पुने दी या द गैस पे पुने दी या द आयल गदी ख ज़ख़ीरी दी यानी टंकाई दी पस मका के दन ना द तेलो
نو د هغې کې د اوسپنه د زنګ نه بچ کولو لپاره موږ دا طریقه اپناوو. کیتوډیک پروټیکشن د هغې کوو چې په ځمکه کې دننه هم نمي موجود وي، نو چې د دې کوم دی په دې باندې زنګ نه لګي یا د دې پروټیکشن وشي د کروجن نه. An active metal like magnesium or zinc is connected to the metal to be protected by a wire. چې کوم میټل مونږ بچ کوو یعنی د کروجن نه مونږ بچ کول غواړو، هغې سره به مونږ یا میګنیشیم یا زنک دا کنیکټ کوو په یو تار په مدد سره. Magnesium or zinc are used because they are better reducing agents than iron. او دا دواړه میټل مونږ ځکه استعمالو چې دا ښه reducing agent دی، مطلب دی به ښه الکترون چې کوم دی نو دا لاس کوي او د iron په نسبت باندې د electron زر لاس کوي. Hence they provide electron instead of iron keeping iron safe. نو دی باغی کې توړ له iron دی ورکوي په ځای د iron او iron به چې کوم دی نو د زنګ نه بچ وي. They can be replaced periodically. او څنګه چې موږ وایو چې دی الکترون ورکوي، نو ستاسو ذهن کې به دا کوېسچن راځي چې دی الکترون ورکوي نو دی به ریجیږي ورو ورو که نه. دقسې دی به الکترون ورکوي دی به ریجیږي، په دې وجه موږ وایو چې دی can be replaced periodically. لږ وخت پس چې کوم دی دا به موږ چینج کوو، را چینج کوو، یعنی بیا به ورته یعنې څنګه چې په ګړی کې سیل ختم شي موږ ورته بل سیل ولګوو، نو دقسې دا لږ وخت پس چې هغه میګنیشیم به ترې موږ لرې کوو، دا یې په ځای به بیا نور لګوو. دغسې لږ وخت پس چې کوم دی نو د دې خپل ډیوریشن دی هغې پس به موږ دا بیا لګوو. دې ځای ستاسو لیکچر ختم شو.